हाइट रहिथे, ओमा लागथे कि पूछत रहिथे दर्शक मन ह, कुछ चोट थोरे लगे शूटिंग में? वाकई में पड़थे। लगे हे? सच में लगथे। हमर तो भाई हाथ छिल जाथे, हाथ तो फ्रैक्चर हो जाथे, सर में लगथे, कमर में लगथे, पैर में लगथे, तो वाकई लगथे, ओरिजिनल लगथे। और वो चीज ला सहे ल पड़थे। स्वागत है आप मन के केटी छत्तीसगढ़ न्यूज़ में। मैं हाँ आप मन के साथ खिलेश्वर सिन्हा। अभी हमन आ पहुँचे रायपुर में। मोर पीछे देख सकते हो बैनर लगे हुए, तहीं बनबे मोर दुल्हनिया के फिल्म आवत है अवैया 19 जनवरी के। ओखर मुख्य अभिनेता हीरो हमर साथ मौजूद है। सर, आप मन के स्वागत है बहुत बहुत। धन्यवाद आप ला, बहुत बहुत धन्यवाद। सर, आप मन के परिचय बताओ, आप मन के का नाम है, कहाँ रहना बसना है? मोर नाम है दिलेश साहू है और मोर रहना होथे रायपुर होथे। हाँ। सर, आप मन ये फिल्म करे के पहले अउ कतेक फिल्म करे हो, एखर बारे में बता देव। लगभग मैं 13, 14, 15 फिल्म ऐसा कर चुके हैं मैं। हाँ। कब के शुरुआत करे रहे हो फिल्म में आए के? फिल्म में मैं 2017 से चालू करे रहेंव मैं, मोर जोड़ीदार, जो एंड माही फिल्म बैनर तले। अच्छा सर, ये फिल्म ट्रेलर हम देखेन, ऐसे लगत रहिस साउथ मूवी शूटिंग होए है हमर छत्तीसगढ़ में, पहली बार ऐसे लगत रहिस, ट्रेलर में पता चलत है। का कहना है एखर बारे में? ये वाकई आप बोले अभी कि ट्रेलर ला देख के लगत है साउथ मूवी टाइप से। हमन प्रयास करे हन कि हमर दर्शक ला, बोलथे न, साउथ के फिल्म देखथन तो यार वहाँ कुछ अलग दिखथे, यहाँ दिखथे, तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म भी कम नहीं है साउथ से। अब सारा चीज यही हमन प्रयास करे हन कि कुछ नया चीज दिखाए के, दर्शक के बीच में कुछ नया करे के, वो ये फिल्म में बिल्कुल देखे बर मिलही, तहीं बनबे दुल्हनिया में। हाँ। अच्छा। सर, हम बात करें, कतेक टाइम लगे रहिस एखर शूटिंग में, कतेक दिन में शूटिंग होए रहिस पिक्चर? शूटिंग तो हमन करे हन लगभग 42 दिन शूट करे हन, लेकिन हमर आसपास, रायपुर के आसपास की लोकेशन है, जैसे कौशल्या धाम है और महादेव घाट है और टाटीबंध है, कलिंगा, नया रायपुर है, लगभग आसपास के एरिया में हमन शूट करे रहेन। अच्छा, आप मन बताते ये तहीं बनबे मोर दुल्हनिया में देख का खास है, जेला देख के दर्शक मन आही एखर बारे में? खास देखो, हर खास होथे, तहीं बनबे मोर दुल्हनिया, आपके जीवन में भी दुल्हनिया होही, वो बहुत खास होही, है ना? तो अभी तो मोर शादी नहीं हो रही। नहीं होए तो होही, जब होही तो तोर लिए, आपके लिए बहुत खास होही। दुल्हनिया सबके लिए खास है और वो दुल्हनिया ला देखे बर 19 जनवरी के सब ला आना है और सब ला झारा झारा नेवता है। हाँ, आप फिल्म के खास के बारे में बोलत रहे तो खास ये है, ये जो फिल्म की जो कहानी है, जो मसाला जो है, एंटरटेनमेंट है, मैं सबो चीज ला तो नहीं बताऊँ, लेकिन आप ला जरूर बताहूँ कुछ जो दुल्हनिया के लिए जो इतना मेहनत, इतना खतरनाक तरीका से ये मतलब ये गन ला लेके घूमत है, गन लेके जो घूमत ना, ये चीज देखे बर मिलही और बहुत प्यारा कॉन्सेप्ट है जी। छत्तीसगढ़ के पिक्चर में देखथन त कहीं कहीं फाइट रहिथे, ओमा लागथे कि पूछत रहिथे दर्शक मन ह, कुछ चोट थोरे लगे इस शूटिंग में? वाकई में पड़थे। लगे हे? सच में लगथे। हमर तो भाई हाथ छिल जाथे, हाथ तो फ्रैक्चर हो जाथे, सर में लगथे, कमर में लगथे, पैर में लगथे, तो वाकई लगथे, ओरिजिनल लगथे। और वो चीज ला सहे ल पड़थे, सहे ल पड़थे, काबर कि हम हीरो हस तो फिर सारा चीज सहे ल पड़ही और करे ल पड़ही और मेहनत करत हन। और हम मेहनत करथन, हमर दर्शक के लिए मेहनत करथन, उकर मन ला अच्छा लगे। हम कोशिश करथन कि कुछ हमर चाहने वाला मन ला कुछ नया तरीका से हम दिखन। और वो ये फिल्म में बिल्कुल नो डाउट, ये फिल्म में एक्शन ला लेके मैं बोलहूँ और कहानी ला लेके बोलहूँ, बहुत प्यारा कॉन्सेप्ट पिरोए के कोशिश करे हन और आप सब जरूर पहुँचू छत्तीसगढ़ के सिनेमा हॉल में 19 जनवरी को। अच्छा, लगातार हमर साथ बने रहिहो, अउ कलाकार मन हे, ओखर मन से गोठ बात करबो। केटी छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।